राम राम सा, मैं आपने काती रा महीना री कथा केऊं जको सुणो सा। पहला सतयुग में कृष्ण भगवान सतभामा हरिया बाग में विराजमान रिया एक महीनो तांई। जण कल्पवृक्ष रूंखड़ो, सोना की शिला ही, बीं माथे बैठा निवास करता। एक महीनो तांई सतभामा प्रश्न पूछे है, कृष्ण भगवान इरो उत्तर देवे है। अबे सतभामा केवे, भगवान, जब परिहीन परी ने श्राप साधु संत दे दिया, एर बीने जूणी वेश्या री दे दी, तो कर्म कीकर सुधरिया, बींरी कथा रो वर्णन बताओ। कृष्ण भगवान केवे, हे सतभामा, परी ही अठीने देवता री पत्नियां भी काती नाती, जण एक क्षीर सागर मांय जळ रो घड़ो भरन ले जाती वा। बड़ी सुंदर ही, चारों दे रूंखड़ा एकदम सुगंध जाती रूंखड़ा में। चारों दिश रे मायने चानणी चानणी हेंचन ने जातो बा आती जणे। एर बीं पगां रा झांझरिया घणो झणकार हेता, बा घणी आकाश हूं उतरती, पण बीरा पग बाजता चरण झण, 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 झण उतरती जणे। बे चारूं मेर कांकड़ में झणझणी बाजे झांझरिया, चमक चमक चानणो न आपणे जीरे सुगंध पूरी कांकड़ में। अबे साधु संत तो तपस्या कांकड़ में करे ले, बेचारा कठे जावे। अबे संतां की विरती ठाणी नी रेवे के बात कांई है, आपणी माया कांई वेगी है, जिको आपणे चित्त कोनी लागे। कठूं तो झांझरिया झणकार आवे है, कठूं सुगंध आवे है, कठूं ई चानणो हेवे है, आ रचना अबके देखिया, कदी देखी कोनी। अब डावाडोल मन करे, संतां को चित्त नहीं लागे भक्ति रे मायने। कियो रे यूं कोनी, एक दिन निंगे राखो, दिन रात कोई आवे ज कोनी। रात रा बेगा उठ्या जको पोरो लगावे, हारी बारी साधु संत एकठ वेगा, चारूं मेर कांकड़ मायने लुकर बैठ गया एक जगह। के परी उतरी भाई आकाश हूं। जिते बीने कियो कोनी नेम, हिनान कर दो भाई इने। हिनान कर, घड़ो भर, एर पाछी भाई वे घड़ो हंचन जावण लागी, के आडा फिरिया आगला, कुण है बाला तू? एर कठूं आवे? एर है कुण, कठे तू जावे? हाथ जोड़ के, महात्मा जी, मैं इंद्र राजा री नौकरी करूं, जको मैं हगळी देव पत्नियां काती नावे जिका रो जळ भरन ने ली जाऊं। ज्यूं तण तीर्थां का दो दो छांटा बाल्टियां में नेक हिनान करे, ज्यूं बे हगळी देवता री लुगाई एकठ हिनान करे, जको मैं जळ भरन ली जाऊं। भाई आणो जाणो बंद कर दे परी, जळ तो तू ली जावे, पण म्हाणी हगळी भक्ति डूबे। आ थारे कह नी कि थारो बानो है भाई, झणकार रो बानो है, चानणा रो बानो है, खुशबू रो बानो है, पण म्हाणी तपस्या भंग हेवे, जको तू आणो जाणो छोड़ दे। कियो महाराज माफ करो, आणो जाणो छोड़ूं तो इंद्र म्हारी नौकरी छोड़ दे, नौकरी कोनी करन दे। जो मने तो काती काती तो आणो ही पड़ी। संत के मैं ही काती नावां, काती काती में तो म्हारी जिंदगी री भक्ति डूब जाए तो रोजीना आई जणे। महात्मा विचार करन कियो, जण तू रूप री सुंदरी, कियो तू वेश्या बण जा, यानी मृत्यु लोक में ज रे। हाथ जोड़ पग पकड़्या, हे महात्मा जी, आप रो वचन है, बेशक मैं अब आप मने जन्म दे दियो, बणाई दियो, अब जन्म तो कह नी म्हारो घणो ही परी है, पण अब मने मृत्यु लोक में थां वेश्या बणाई दी, तो बाबजी अब म्हारी जूणी भले वेश्या री दीजो, पण म्हारा कर्म वेश्या रा मत दीजो। हाथ जोड़ पग पकड़िया। ए पाछी म्हारी परी रे रूप कद आई, केणो आई, बो मने मार्ग बताओ भगवान। महाराज माफ करो, बेनती करी, रोई गिड़गिड़ाटी, जण संत महाराज ने दया आई गी। कियो भाई, जब वो काती रो महीनो आई पाछो, अब के सब गियो। अब काती रो महीनो आई, जण एक संत महाराज कोई ई नगरी में कथा बांचे, एक महीनो तू कथा हुणजे, पछे वो संत 9 लाख री कामळ दे थने लाई, बीरो थारो माथो और पूरो शरीर सब पोंछ, एन बीने कामळ ने नरक में फेंक दीजे। थारो मेल है जिको हगळो ही सब बुरो धुप जाए तो पाछी परी वे देवलोक में जाई परी। वाह भाई, अब एड़ी होनी होन्याड़, कांकड़ा रो बंठवार, कठी हाथी अठी उठी नी दिखे। एड़ी बंठवार मायने चार पुळा री छानड़ी बणाई, अन बेगी। गोसा बाड़ बो डांग डोड़ की करिया, राम जी ने ठा ज्यूं आपरे रूंखड़ा रे बिचे बेगी। अब रात रा हेंग लोग हुई लेवे, जणे तो बो बारे निकले, ने तो कोई पाणी, ने कोई फल फूल, ने कोई बात। राम, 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 राम करे, अर बीरे मायने ईज कुटिया में बैठी रेवे। अब कोई रात रा आधी बांयली रा कोई पाणी पिए तो तालाब में जाए, रात रा पाणी पी आ जावे। न्हाणो धोणो करणो होवे तो रात रा कर लेवे। ए 12 महीना तांई बा यूं लुकी छिपी रेवी। कोई ने पतो ही नी लागो के अठे है। अब कोई बे गांव रा बूढ़ा ठाडा बाबा अठी उठी जावे कठी, भाई गणायतां रा सत्संग हुणन ने, जण बे मतो विचारियो के आपां ई नगरी में काती रे महीना में सत्संग करावां, अन आपां ई कथा हुणां काती री। जणे संत लोग कांई केवे के भाई कथा बाचण आळो संत गुरु एड़ो रेणो, आप तिरे न औरां ने तारे। जेड़ो गुरु वेणो, संत वेणो, अन एड़ो कथा बाचण आळो वेणो। के तीन चार जात ने के साहूकारो राखणो रेवे, के एक तो बाणिया ने गांव में साहूकारो राखणो रेवे, के बाणिया रे हाट जरूरत पड़े, मिनखां ने कणे उडीके, टाबर कोई मोटा वे घर में नी वे लावण आळा, तो बेन बेटी छह जणी चीज बाणिया रे हाट जावे लावण ने, तो बाणिया ने इज्जत रो साहूकारो राखणो पड़े। छह जणी जावे, रात रे जावे परी लावण ने, दिन बदेरे जावे परी, दिन उगारे बेगी जावे परी। लोग मान कर जरूर चीज छह जण लिया जाए, तो बाणिया ने साहूकारो राखणो। हुनार री हाट कोई जावे परी बेन बेटियां, हुनार ने साहूकारो राखणो, ब्राह्मण ने साहूकारो राखणो, ब्राह्मण ने महाराज ने भाई रोटी जीमण ने बुलाई लो। घर में बहू बारे एकली ज वे, तो महाराज ने भोजन करण बुलाई ले, भाई परिवार कोई मोटो साटो नी रेवे कने, तो टाबर टूबर ने के बुलाई ले। तो ब्राह्मण ने साहूकारो राखणो, अने संतां ने साहूकारो राखणो। गुरु वे, कोई रामदार वे, कोई संत वे, जे जीव दुखी घणी रे मानखो, बायां वे, बूढ़ी रेवे, बहू बारी वे, तो भाई हालो गुरु महाराज दर्शन करां, गुरु महाराज कने हालां, थोड़ा आपां जीव नेचो वे जाए, कोई राड़ झगड़ा ही वे जाए, कोई की वे जाए, कोई परेशानी वेड़ी रेवे, महाराज कने हालो भाई घड़ी खांड, थोड़ी शांति मिले, तो महाराज ने साहूकारो चाहिजे। संत ढूंढिया, अठे उठे निंग करी, जण मोटा छोटा कोई संत बोलिया के फलाणी फलाणी जगह जुगो जुग तपस्या करोड़े एक महाराज अब पल खोली है। जुगो जुग ती अन्न छोड़्या, पाणी छोड़्या, तपस्या तावड़ा में करी, बरसात में करी, सर्दी में करी। अन अब कई जुगों पल खोली है, वे महाराज ने ले जाओ थाने कथा बाचण। वाह भाई, बाबा लोग ढूंढिया, वे महाराज ने लाया, मिंदर मायने महाराज जगह करी कि भाई अठे आप रेवो, अठे बिराजो। अब होणी वा के काती रो महीनो लाग्यो और संत आया कोई कथा वाचण। के बा ही तो परी, बेस्या बणेड़ो, आ जवान रूप है, आ फूटरी देखी रहो तो ओ हो हो, अकल की नी करे, पर ये देखे में जा, जेड़ो तो सुंदर रूप, जेड़ी जवान, जेड़ी बाणी मीठी। अर बा आय महाराज री कथा होणी के महाराज कथा बाचे। दूजे दिन आई मंदिर मायने कथा होणे ने बैठ गई। अब यूं महाराज कथा बाचे, यूं महाराज रे कने हामी बैठ गई, हुंकारा देवे, महाराज कथा रो अर्थ बतावे, गांव रा हगळा बैठा। अब महाराज तो 6-7 दिन कथा बाची, अन महाराज तो भीरती डिगण ढूकी। कथा बाचता बाचता रे के आ एड़ी रूप री जवान, इणा सुंदर फूटरी, ई गांव में कोई नी है। महाराज तो मन हो तो खराब होण ढूको। खराब होण ढूको, यूं करन 10 एक दिन निकलिया। अर के अब महाराज काई करे के 2-4 दिन निकलिया अन बा बैठी रेवे के चार पांच अर्थ तो कथा रा केवे। अन एक दो अर्थ भी काया माथे अन अनसन अर्थ बतावे। पाछो पूछे के देवी, तेरे को समझ आई? ये मैं जो शब्द किया ना, ये शब्द की आपने समझ आई क्या? तो हाथ जोड़ केवे कि हाँ महाराज, बा तो मन में हमझे कि महाराज कर्म बंधना बातां करे, तो दो चार शब्द लारला वेड़ी कर्म बंधना बातां करे नी, फिर बा नट जावे कि महाराज, एक अठे की शब्द हेलड़ा बेलड़ा किया, मने तो की समझ ही नहीं आई। पहले ए बातां आपकी महाराज को तो इतनी अणंद री घणी आई कि बस अठे हूँ ही नहीं कोई देखे, भगवान रे घरे बैठो अमरापुर में, इतो मने आनंद आयगो। महाराज देख्यो भाई, आ कई बात है, इने समझ कोनी क्यों आई। एक दिन यो 10-15 दिन निकलिया, फिर के महाराज तो अब बा उठी रहे, फिर कई करनो कठे जाय। मंदिर में मोटा कमरा जगह जगह, वा मंदिर में एक कमरा में रहूं ढूकी, आपरा नावे धोवे कोनी पूरा, तळाव वळाव में नी जावे, कमरा में बाहर ही कोनी जा। वो तो राम रो नाम है, नावणा रो धोवणा, भोजन पाणी कुछ नहीं, बैठी रहे। अब कोई लोगां ने ध्यान कोनी, बाई I कठूं है, कि कुण है, कि कई, के गांव है, के माँ बाप, कोई री हिम्मत ही नी पड़ी पूछणा री, ने कोई पूछे। महाराज एक दिन रात रा आडो बछेड़्यो के कुण वे? को महाराज हूँ। ओहो, आओ महाराज, बैठो। बा आडो खोल आई की बात तो जीव री है, शरीर है, साची। भक्ति मन लगोड़ो। महाराज बोली, मोकळे डोलो। आओ महाराज, बैठो। बैठ गया, बाई बैठ गई। महाराज के, भाई बच्ची, आज मने तो नींद ही नहीं आई। मारो जीव एड़ो जंजाल में पड़ियो, जेको जाणो थारे हाथे ब्याव कर लियो। बाल बच्चा रेगा, अन घर गिरस्ती बसाई ली। मने एड़ो जंजाल आयो। बा बाई मन में समझ गई, महाराज तो काठे कर्म फूट गा। गई भक्ति हुई महाराज री तो। अब वा मन में करे, हाँ महाराज, आप बात कीवी जको, पण मने आज तो नींद नी आई। महाराज देख्यो कि मारे नीर हिरको जंजाल हियो, जणे तो काम है जाई। के बा के महाराज, मने एड़ो जंजाल आयो, जको जाणो कि भगवान री खूब भक्ति करी, एन अमरापुर रे मानो विवाण आईगो, एर मैं तो बैठ अमरापुर की जो अमर ही वेगी, कोई मरी, कोई जलमी। के महाराज रे कानड़ा हाथ में आयगा कुछ, क्यों ए लो। जण काम की गरबानी भाई, मारो तो जंजाल आयो, घर बसाई रो, इरो जंजाल आयो, अमरापुर गी परी। वाह भाई, अब महाराज पूछे, ए बच्ची, जवान घणी, फूटरी घणी, एर बोली री प्यारी मीठी, एर आपरी शादी क्यों नी री? कई कारण नी री? तो बा के महाराज, मारी शादी कोनी री, मैं बिना समझ रे मायने एक प्रतिज्ञा कर ली। समझ मने ही कोनी, अब आ प्रतिज्ञा कोई पूरी करे कोनी, यार मैं शादी करूँ कोनी। एड़ी कई प्रतिज्ञा कर ली भाई? के महाराज, भगवान ठाकुर जी रा नाम रे मायने मैं प्रतिज्ञा एड़ी कर ली के भाई 9 लाख री कांबळ कोई मने लार देवे, एर बा कांबळ ने मैं काम में लेऊं, तो बीरे हाथे मैं ब्याव करूं। बा महाराज, मने कोई 9 लाख री कांबळ लार देवण आळो है कोनी, एर मैं ब्याव करूं कोनी कोई रे हाथे, मैं तो अखंड कंवारी मरूं। भगवान रो नाम लेऊं कातीरा ठाकुर जी रो, एन भगवान रे नाम में बैठी हूँ जीऊं जिते, एर पछे मारे भगवान रे घर जाऊं परी। वाह भाई वाह, आ कई बात करी, मैं लाऊं 9 लाख री कांबळ? के वाह महाराज, थे लाओ तो थाणा ज ब्याव कर लेऊं। तो केवे राम जी रा नाम में महाराज, ठाकुर जी रा नाम कांबळ बड़े दुर्लभ है लावणी। बता तो खरी, क्यों ई कांबळ रा 9 लाख तो रुपया लागे। ए धरती रे उण हेरे कांबळ मिले। ए भाई सतपुरुषां रे कने मिले, बाणे रे हट में कोनी मिले। अरे तो इरो कई होच करियो। अब भाई 15 दिन तो निकलगा, 15 दिन तो मैं अठे अटक्योड़ो हूँ, बचन में आयोड़ो हूँ, 15 दिन तो अठे मैं कथा बांचूं, एर पछे मैं जाऊं, जको 9 लाख रुपया में कांबळ लेर आ जाऊं। वाह महाराज हो, जणे मारे ब्याव करनो ही है। वाह भाई, बा तो राम जी रे नाम में मगन होयोड़ी रेवे। एर महाराज करम बंधण करे, कद अब वो एक महीनो उतरे, एर कद रुपया कमाऊं 9 लाख, एर कद कांबळ लेर आऊं, कद ईरे हाथे ब्याव करूं। भगवान ही कहे, हे सतभामा, एड़ो सतपुरुष हो, जकां रे मन डिगो, जण भगवान कई केवे के भाई अग्नि रेवे, अग्नि रे कने पीपो मेल दो, भरियोड़ो घी रो टसियोड़ो हेला रा। वो अग्नि रे कने पिघल जाएगी। तो कर्म डूबण को वे नहीं, जोग आवे। जण बे स्त्री संग्रह करने वो पुरुष कर्म डुबो ही लेवे। केड़ो ही केड़ो ऋषि मुनि वे तो। ओ मन ही अग्नि री जाळ है, पुरुष रो मन है नी, अग्नि री जाळ है। तो इण कारण सूं हे सतभामा, संत केड़ा पुरुष हा, भूखा मरियोड़ा, हिया मरियोड़ा, हियाळा रा, उनाळा रा तपस्या करियोड़ा, जकां देख मन डिगियो। क्यों के बा स्त्री सुंदरी अग्नि री जाळ ही। जण महाराज कर्म डूबणा। अब एक महीनो उतरियो, जण अब सतयुग आ गयो। कई मोहरां छाड़ता, कई हीरा छाड़ता, कोई रुपया छाड़ता। महाराज 7 लाख रुपया तो भेळा वेगा बठे वे गांव में। अब 2 लाख और रुपया घटे। देवी ने कियो, भाई देवी, 7 लाख ले जाऊं, 2 लाख और कमाऊं, अर मैं सूं लेन आऊं कांबळ, पछे अठे नी लादी रेवे, तो मैं बा कांबळ किने देऊं और कांई करूं भी रे? के वाह महाराज, वाह केड़ी बात करी, कुण तो मने कांबळ लाई देवण आळो। अर मैं कठे जाऊं, कुण परणी जाऊं, मारा तो वही स्थान है, भगवान रो मंदिर, अठी बैठी रहूं मैं, तो पाछा आओ जे तो 6 महीनों आ जाओ, 12 महीनों आ जाओ। वाह भाई महाराज गया, बीनणी रे भूखा, करम डुबोया। अब महाराज गया जको कठे तो भूखा रिया, कठे तिरा रिया, कठे उरबाणा पगरखियां फाट गई तो फिरिया, कपड़ा फाट गया तो हिया ही मरिया। अर कठे डोरा करिया, कठे सत्संगा करी, कठे झाड़ा झपटा दिया, और यूं कर 2 लाख रुपयो महाराज और कमायो। कोई धर्मा ते खवाड़ियो महाराज ने तो खाई लियो, नहीं तो भूखा ही मरता फिरिया महाराज तो। अब एड़ी कर कठिन तपस्या करे जो ने महाराज 2 लाख और कमाया, 9 लाख रुपया करिया। के भगवान ने तो सब ठा है, गया धरती रो है रे। आगे सगळा ये सतपुरुष कई भगवान ही जाए देवता। के महाराज ने ओळखे, ओहो, आओ महाराज, आओ महाराज, आओ महाराज, घणा दिनों पधार्या महाराज, आओ, आओ। वाह महाराज तो कांबळ वास्ते आया? के हाँ, लो महाराज, आ कांबळ, लो 9 लाख रुपया। अब एक हाथ में तो कांबळ लीवी महाराज, अन एक हाथ रुपया दिया वेने सतपुरुषां ने। ले महाराज पाछा आया। अब महाराज पूगा रात रा, रात रा पूगा। महाराज कियो, ले देवी आ कांबळ। कियो महाराज, अबार तो अब मैं हिनान करियोड़ी ए शुद्ध होगी। दिनों कर हिनान करां नी, जो दिन अस्त होवे, तो वो आगलो हिनान अळप हो जावे। वो हिनान पछे अंदर पड़े नी माने जे दिन बदे पछे सुबह रो हिनान करियोड़ो। पछे तो शाम रो पाछो हिनान करो तो शुद्ध मानीजे। तो इण वास्ते सुबह रो हिनान रात पड़ गई, दिन अस्त गो, वो आगलो हिनान मानीजे कोनी। अर हिनान करिया बिना मैं कांबळ हाथ लगाऊं कोनी, कांबळ अशुद्ध हो जावे। अब महाराज, आ कांबळ सुबह मैं तीन आवाज लगाऊं, हिनान करूं जणा, जणा कांबळ मने लार देजो। अब कृष्ण भगवान केवे, देख सतभामा, अब वो धर्म, भक्ति, नेम सब खंडित कर दिया। एड़ी तपस्या करियोड़ी, वो जीव एड़ो जंजाल में पड़ जावे, माया रूपी रे मायने, काया रूपी रो चाहे माया रूपी रो। अब दिनुगार महाराज तीन आवाज लगाई, ए तीन आवाज लगातां ही ले देवी कांबळ। बिन तो लाज शंका राखणा कहणा, बिन तो मोक्ष हुए नी, कांबळ लीवी। अब महाराज देखता देखता ही पहले तो माथो पूंछ्यो, पछे हाथ पग पूरो शरीर पूंछ, अर कने इजे एक नोरो हो कीचड़ रो, लोग गांव रा हगळा वठे वन में जाता, बीं रे मायने फेंक दियो। फेंक्या अर के कियो, हे बेशरम! के हाँ बापजी। थने ठा है कित्ता लाख लागा? के 9 लाख। तो जण मैं कठी भूखो तिरो रियो, बड़ा कठिन 9 लाख रुपया कमाया, अर आ कांबळ लायो, अर थने इतनी फेंकता लागी, अर मैं ही ओढ़तो, और कोई देवता तो ओढ़ता, जे कम तने शर्म कोनी आई? के हाँ महाराज, शर्म कोनी आई। आ कांबळ अब कोई री काम री कोनी री, कोई थाने रीवी, अर कोई दुनिया रे ओढ़ण ने काम री रीवी। आ कांबळ हैगी नरक समान। तो अब धाकली भी न हंसी। कियो महाराज, इतो कठिन दुख पाय र आ कांबळ किण वास्ते लाया? अरे थारे वास्ते लायो बता, थारो ब्याव करने और कण वास्ते लायो? तो महाराज, म्हारे जेड़ी और कोई मिल जाती। थारे जेड़ी तू ही कठे मिलती? पागल बातां करे। हाँ महाराज। अब कृष्ण भगवान के, देख सुण्या जा सतभामा, ए लेख, ए कलयुग रा, ए मानखा रा लेख, मानखो डूबतो जावे, भक्ति को डूबती जावे। ने बा परी कियो, हे महाराज, भक्ति मोल लाणी, दो पइया और बत्ता कमार इज्जत मोल लाणी, ए धर्म मोल लाणो। महाराज के, पागल कांई बातां करे, इज्जत मोल मिले कांई, भक्ति मोल मिले कांई, धर्म मोल मिले कांई? के महाराज, 9 लाख री कांबल थे मोल लिया, धर्म भक्ति मोल नी मिले। जे थां देखो, थाणो धर्म रियो कांई अबे, थाणी भक्ति रिवी कांई अबे, या थाणी इज्जत कांई रिवी? आ तो मनिष्ठा है। ए गांव रा लोग आपने लेर आया, मान करन लाया, मोटा महात्मा जाणन लाया। एर अब एड़ी बातां गांव रा हुणे, तो थाणी इज्जत कांई रेवे महाराज? महाराज ने ज्ञान आयो, एर विने गुरु बणाई, एर आप पाछा तपस्या करन बहिर वेर गया। जणे भगवान रे घरो बीरे विवाण आयगो, एर पाछी वा परी ही, जिणो सवाई परी वेन बैकुंठ लोक रे मायने गिवी। जणे इने कांबल ने गाय दी भजनां में, के मोए कांबल है झीणी झीणी, एरा सदा राम रस भीणी। भगवान रे रस री आ कांबल है, काया है जकी, इन बड़ी झीणी झीणी बीणो भाई, एर भक्ति करो, राम रस पियो, इन राम रस री कांबल ने बणो। जणा कांबल अपनी काया माथे दियोड़ी है, और कोई कांबल हगेली लार ओढ़ण की थोड़ी दियोड़ी है। आ काया है जकी एक तरह री भगवान रे घर री कांबल है अपने। इर मायने ज्ञान है, इर मायने भक्ति है, इर मायने धर्म है, इर मायने इज्जत है। ई कांबल रे मायने, काया री कांबल में सब कुछ है। जण कियो, मोए कांबल है झीणी झीणी ना सदा राम रस भीणी। जण ई कांबल ने गायो, अमका ओढ़ी कांबल ने, गमका ओढ़ी कांबल ने, अमका ओढ़ी, गमका ओढ़ी, ओढ़ी सजन कसाई, 100 पढ़ावत गिणका ओढ़ी। बा अमरापुर जाई, अर कबीरदास जी महाराज एड़ी ओढ़ी जको ज्यूं की ज्यूं धर दीनी। कबीरदास जी महाराज ओढ़ी नी कांबल ने, मेली होण दी कोनी। आ कांबल झीणी झीणी सदा राम रस भीणी। अर कबीरदास जी एड़ी ओढ़ी ज्यूं की ज्यूं धर दीनी। ई कांबल ने झीणी ने मेली करीज कोनी। कबीरदास जी महाराज घणे जात रा जलावात कोनी हा, आ तो ब्राह्मण बेटा हा, इरी लंबी चौड़ी कथा है। पण अबे कदी आगे केवां इरी कबीरदास जी री। पण कबीरदास जी एड़ी भक्ति करी, ना जात रा जलावा हा, जात रा ब्राह्मण हा, पण जलावा रो काम करता, जलावा लादा जण जलावा रो काम करता। जण ज्ञान लागो नी, बकरा ऊं ज्ञान आयो। कबीरा नांव रो जलावो हो, बकरा ऊं ज्ञान आयो विने। देखो बकरा ने गुरु मान लियो, एर आप नाव कमाई लियो भक्ति रो। जण कियो अमका ओढ़ी, एर गमका ओढ़ी, एर ओढ़ी सजन कसाई। एर कबीरदास जी ऐसी ओढ़ी जो ज्यूं की ज्यूं धर दीनी। जणे अमका गमका वे ही, कहने के चेलिया ही कबीरदास जी महाराज री, एर सभी वे कोई अमका तो ही राम जी ने वेश्या, गमका र अमका, क्यों घणी का केवे वेश्या ने। जण अमका तो जात री तो परी अमका, घणी का नांव री वेश्या ही। जण बा भक्ति कर ली नी भगवान री, परी ही जकनी। शराप दे दियो संत ही, कर्म जमा, आपरा कर्म कमाई लिया। घणे संत शराप दियो, एर बाई जवान ही, एर बाई अठी कर्म बांध लेती, तो मेरे नाव अमर थोड़ी वेता। सब ने त्याग लिया, अन्न छोड़ दिया, जल छोड़ दिया, एन सब चीज वस्तु छोड़ दी, ए जीव ने बचाई, एर कांकड़ बंठवा मेरी हुई। ए संत दे दियो शराप, संतां रो शराप तो भोगणो पड़ियो। एर संत ही पाछो सुधारो कर दियो काया रो। क्यों भाई, ओ मार्ग बताई दियो, पग पकड़िया, हाथा जोड़ी कर जण मार्ग बताई दियो कि ई मार्ग बेईजे, जको तू पाछे अमर हो जाए, नगरी में थारो नाम अमर हो जाए, पूजी जाए। जण बी मार्ग संतां रो मार्ग बतायोड़ा ने लोप्यो कोनी, बी मार्ग बीवी। जण देख लो, जण कियो, अमका ओढ़ी, गमका ओढ़ी, आ कांबल ने ओढ़ी सजन कसाई। कसाई हो, ए 100 पढ़ावत गणका ओढ़ी। गणिका ही, एर वो 100 लादो चोरां ने, ब्राह्मण घर पाळ्योड़ो। अर घणी का मित्री जी कने दे दियो। जे बाई तिरगी, जण कह्यो, आ कांबळ भगवान ने ओरी झीणी है कांबळ। अमका ओढ़ी, गमका ओढ़ी, ओढ़ी सजन के सही। जे सुओ पड़ो तो गणका ओढ़ी, तो बाई अमरापुर जाई। अर कबीरदास जी एड़ी ओढ़ी, जको ज्यूं की ज्यूं धर दीनी, जो बड़ा नाव अमर हैगा। जण भाई, आ भगवान रे नाव री कांबळ है, अर भगवान रे नाव री आ भक्ति है, इने कमाई लेवे, होरे आस कोई ने पार हेवण की दोरी है भाई, होरे आस पार हेवण दे कोनी। क्यों कई परीक्षा लेवे, बीच रे मायने कई जीव आडा फिरे, ई काया रे मायने। जको दुर्लभ है भक्ति करनी, भगवान रो नाव लेणो, अर कोई रे बस री बात नहीं है। काती नाई लां, हिनान कर लां, पण कर्म बंधन शुद्ध करना कोई रे हाथ में नहीं है। यूं, एरे काती रे महीना में देखो, कितो ही नेम दियोड़ो है के परायो अन्न नहीं खावणो। दुनिया रे हरे कई परायो अन्न खाया बिना। जिको बिरामणां रो धारी कोनी, जीमण बुलावे बामणी बोने, नी घी रेवे, तो नाराज हो जावे के ओहो, घमंड करे है, तो जात री बिरामणी है, घमंड करे, रोटी जीमण कोनी मान करे। तो जणी और वो ही है नी। तो भाई, बिरामणां रे तो हरे कोनी, साधु संतां रे हरे कोनी, ये आप लारला लोग हो जिकर आप रे हर सके। तो जीमण कोई रे नी जावो परायो अन्न, तो आप रे हर सके। आने टाणे नी जावो कोई रे जीमण ने, तो कोई ने ओळबो कोनी देवे के मेणी कोनी देवे, तू मारे घर जीमण कोनी। काती रे महीना में कई ब्याह सवार हेवे, पांच पांच तिथ्यां में हेवे, तो परायो अन्न बणती कोशिश आपां काती नावां नी, जिको परायो अन्न खाई लां, तो वो पुण्य बिने पूरी काती नायोड़ा रो फल मिल जावे। आपणे काया रो करां जिको धर्म रो, पुण्य रो, हे हमरा तो भगवान रे भजन करां तो, कि धर्म पुण्य करां तो, वो पुण्य बिने मिल जावे। अर पछे आपणे मन रे मायने भेदभाव आ जावे के चोखा रो घर अन्न खावां, जण तो आपणी चोखी बुद्धि आवे। चोखा रे घर रो पाणी पियां तो चोखी बुद्धि आवे। अर अब अन्न कई हंगण करो, हिरुके राम जी, हिरुके कोनी। कोई रे घरे केड़ी कमाई रो अन्न है, कोई रे घरे केड़ी कमाई रो अन्न है, कोई रे घरे झूठा हाथां रो अन्न है, कोई रे घरे चोरियां करियोड़ो अन्न है, कोई रे घरे मायने कह नी के केड़े कर्म कमायोड़ो अन्न है। वो जीवन ने ठा नी पड़े मानखा ने कि किरा घर रो केड़ो अन्न है। अर वो खराब अन्न खाई जावे तो वो खराब कर दे शरीर रो काई, घर रो काई हगळो। अन्न ही घणो खराब है कोई रो खायोड़ो। अर पाणी पियोड़ो ही खराब है। पाणी पियोड़ा रो कोई केड़ो है, जण केवे के जेड़ो खावे अन्न, जेड़ो ही जावे मन, जेड़ो पिए पाणी, अर बेड़ो ही बोले वो बाणी। जको सोच विचार कोई रो पाणी पीणो, सोच विचार कोई रो अन्न खाणो, अर एक काती नावो तो पराये घर में निवास नहीं करणो, पीर ही नहीं जाणो। एक महीनो थे काती काती रात बासो कोई रे घर नहीं रहणो। काती काती रा महीना में। अन्न रो केवो, जणे एक चुटकुलो है छोटो, के चौमासो करे 4 महीना एक चौधरी हो जको। एक संतां ने, संत बड़ा पांचवाना, संतां ने चौमासो करायो, जण होगरा पाया बाजरी रा, नवी बाजरी आई जण। अब बाजरी कोई एड़ी, महाराज खाई बाजरी, एड़ो पांचवान संत हो, वो जाट करसण करने वास्ते खेती करने लाई, जोड़ी लायो बळदां री ताजी, जको वो चौमासो करे, जको ही वो अन्न खायोड़ो है नी, के पेट में महाराज अन्न हो, जको रात रो उठ्या महाराज तो आधी रा उठ, एन बळदां री जोड़ी खोल, एन लेगा। वो अन्न खायो जो एड़ो मने को लेगा। के देखियो भाई उठ्या, जोड़ी कोनी, बळदां री जोड़ी कोनी, कियो महाराज, खेती रो काम करियोड़ो वे, करसण रो धंधो, जो महाराज जो ले गया नारिया ने, बाई करन ने। देखियो भाई केड़ा नारिया चाले, जको ले गया भाई, एतराज मानी कोनी करा। अब भाई महाराज निपटने गया कांकड़ में, निपटने गया, वो आगलो अन्न पेट में लो बाहर निकलियो। पेट में लो अन्न बाहर निकलियो और क्या महाराज ने सुधि आई, आंख्या खुली एकदम। अरे जुल्म करिया, आपां इता मानीज्योड़ा, गांव रे मायने हगळे, एर बिचारा अन्न खायो, चौमासो करियो, हेन आपां वेन जोड़ी लिया। अरे राम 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 करन महाराज तो हाथों हाथ पाछा आया। पाछा आया, ओहो, पाछा प्रणाम करिया हगळा ने, कियो महाराज आयगा, पाछा महाराज आयगा, महाराज आयगा। महाराज बळदां ने बाई करने लेगा, देखने लेगा नारिया ने, ए केड़ा चाले। महाराज आयर बैठा, बैठा, पाछो कियो रे भाई चौधरी भाई, एक तने बात पूछूं। हाँ पूछो बाबजी महाराज। के तू बाजरी किरे घरों लायो, कठों लायो? कियो महाराज क्यों? के एक बात पूछूं। के बाजरी तो मैं लायो फलाणा बाण्या रे उठूं। बाण्या ने पूछो महाराज जाय। कियो भाई आ थारे बाजरी कठूं आई सेठां? कियो महाराज बात कांई है? कि मैं तने पूछूं भाई, जवाब पूछूं कि तू बाजरी कुण देवी थने लाय? कियो मने फलाणो फलाणो देवलो बावरी लाय दी। देवलो बावरी लाय दी? हाँ। बुलाओ भाई देवला बावरी ने। कियो भाई तने सौ ई गुना माफ है। चौकीदार, तू बाजरी कठूं लायो जको मने बता, किया खेत री बाजरी है थारे? तने सौ ई गुना माफ, कीं नी केवां। थाणो काम है भाई, बावरिया ने तो चोरियां करणा रे काम है, कमाई खावणा रे काम है, इमें कीं बात कोनी, एतराज कोनी थाणो। हाथ जोड़ के महाराज, फलाणा फलाणा जाटां रे लाटां रे मांयनूं बाजरी लायो चोरी करन। अर बा बोरी हेठां ने दीवी। हेठां रे उठूं चौधरी भाई लेगा। अर बा बाजरी बाबजी थाने पीसर घाली भाई। कियो कान पकड़ियो। जेड़ो खायो अन्न, जेड़ो गयो मारो मन। चोरी रो अन्न खायो, जण जोड़ी खोलन लेगो बळदां री। जण जाटां ने कियो बाबजी, इतो बात रो परसड़ो को कीकर करियो, कांई बात करी? कियो भाई, मैं मारा मन री बात कर दूं, जोड़ी माथे मारो थारी देखी, अर मारो मन, भाई जोड़ी सुंदर है न फूटरी है। जरती मारो मन ओई जो। भेळो करियो अतना। के सुरता गिवी रे, जोड़ी बढ़िया, रिप्या बैठी खूब। एन चौमासो तो करो जण किता रिप्या दे चौमासा रा तो। अपन जोड़ी ले जाओ बळदां री, रिप्या बैठी कोई 15-20 हजार। जको भाई बेचण वास्ते लेगो मैं तो थारी बळदां री जोड़ी। बाई करने कोनी लेगो। पण अन्न किरो, बावरी रो, चोरी रो खायोड़ो। जण वो अन्न खावे, जेड़ो मन जावे। देखो भाई, शुद्ध करो तो अन्न खाणो। पहली बात तो काती रा महीना में खाणो ही कोनी कोई रो ही, ने कोई रो पाणी पीणो। म्हां बिरामणां रे धरे कोनी भाई। ए थां लोगां रे धरियोड़ी छे। जीमने नी जाओ तो कोई ओळबो देवे कोनी, आर के थे क्यों कोनी आया आज काती ना ओळ, म्हारे जीमने नहीं जाणो। एकावणा करो, व्रत करो, तो कोई रे बिना नी खावणो, नी जावणो जीमने। ने पाणी पीणो, बिना काम पाणी नी पीणो, कोई रे घरे जाए नी, एक महीनो थे काती काती। जाणो ही कोनी, भले हगे देवर हो, जेठ हो, परिवार हो, पीर हो, पीर ही नी जाणो एक महीनो काती काती। ज्यों आपां आडा दिन मानां जठी फिरां, आडा दिन मानां जठी बिना काती, कठी पाणी पीलां, छावा पीलां, रोटियां खाईलां। ए भाई मारे भाभी जी, भाई मारे काकी जी है, भाई मारे भाभी लागे, भाई जाति गणना में लागे, पीर में लागे, यूं लागे बे। कोई जाति गणना रो खाणो, एन कोई पीर गणना रो खाणो। एक महीनो थे जीव ने ढबेड़ो राखणो, जको कितो ही फल पड़े। आपां काती नावा धर्म करां जिका रो, अपणे घरे अन्न खाणो धणी रे कमायोड़ो, घरा पिंडा रो पाणी पीणो। अब काती रा महीना रे तो बापजी वो लेख देवे, मैं तो जाणूं कोनी, टाबर हूँ, पण जेड़ो जाणूं जेड़ो आपने बताई दियो हूँ। उण दिनों अमर आ कथा हुई है, ये तो कर्म शुद्ध राखणा, एक चोरी जारी नहीं करनी, कर्म बन जावे। काती रा महीना में घणो पाप लागे, हर बात रो। निंदा करेड़ो पाप लागे काती रा महीना में, कोई चोरी करला तो ही पाप लागे, कीड़ा रो कुंड मिले। अर हाची झूठी करला तो ही लागे, देवर जेठाणी रे परिवार ही करला तो ही लागे। नहीं तो निंदा करनी एक महीनो तो बस में राखणो जीव ने हाचो। जणा घरे मायनो आपां काती रा महीना में क्यों करां साफ सफाई? होळे ने तो कोनी करां, आठ दिन तो कोनी करां। पण भगवान घरे आया नी काती में, जको आपां लाड कोड करां काती रा, जण साफ सफाई करां, बोरा झाड़ा करां, कचरो काढां, 12 महीना रो कचरो जमेड़ो रेवे होळे, वो काती में ज वो बारे कचरो काढां, साफ सफाई हगळो। जीवण जीवी, आपां बैसाख तो जचे तो नावां, बैसाख रो तो नेम दियोड़ो कोनी, नावां तो बढ़िया जे। इतक मास है जेड़ो महीनो कोनी दियोड़ो, पण सबां ऊंचो काती रो महीनो दियोड़ो है। काती रो महीनो क्यों दियोड़ो? ये तो भगवान घरे आया 14 वर्षों, जको काती रो महीनो ऊंचो दियोड़ो। एक भगवान राई न परणीजे काती में, जको काती रो महीनो ऊंचो दियोड़ो। एक भगवान सतभामा एक जगह निवास कर, एक महीनो एक काती रा महीना रो वर्णन करियो बैठा बैठा ज्ञान चर्चा रो। जण वो काती रो महीनो हेंगां ऊंचो मानीजे। जण आपां काती रा महीना में बढ़ती करां, चंद्रायणा करां, तारा भोजन ही करां, अनेक प्रकार का व्रत। बैसाख में तो कोनी करां भाई, बैसाख में तो सीधा बड़ला पीपल हींच लिया न, आयगा न, कोई नावे तो एक टाइम रोटी खाई लां, कोई कहानी हुणे तो हुणाई लां, नी जाणे वाह। इधक मास रे मायने कोई नेम इतना कोनी दियोड़ा के चंद्रायणा करो, के तारा भोजन करो, के पांच पचतिथ्यां करो। इधक मास में कोई नेम दियोड़ो, दान पुण्य रो नेम इधक मास में है के वे दान बांटो। अर एकावणा कर लो, एक टाइम रोटी खाई लो। ये काती रा महीना में इतो नेरो नेरो बारणा ने क्यों दियोड़ो है? के नेरा नेरा बारणा ने केड़ा ही कोई पाप रेवे नी, तो बे हरेक ही प्रकार हूँ वे बारणा नूं पाप धुप जावे जीवां रा। जको वे काती रे महीना में नेरो नेरो दियोड़ो वर्णन है। जण भाई ओ काती नावणी भूखो नाईजे तो चोखो, व्रत बड़ा रा नेम रा नेरा नेरा दियोड़ा, बे करो तो ही चोखा, अर के नी करो नी, तो एक टेम स्नान कर बेगो और भगवान री पूजा कर लो, तुलसा बिरलो पूज लो, अन एक टेम रोटी जीम लो। अर बोई नी हेवे, रोटी रो एक टेम नी जीमीजे, तो स्नान तो हेवे है के ठंडा पाणी नी रेवे तो निवाया पाणी कर लो, थोड़ो नख निवाया। भगवान नाम है, हुरज ऊगां पहली, पीला बादला पहली काती नावणी रो नेम दियोड़ो। तुलसा पूजणी जरूरी नेम दियोड़ो है। अब भाई कोई गांव में रेवे, लाई नौकरियां करे, कमरा में रेवे, कठी रेवे, तुलसा नी रेवे, तो भगवान रो तो आलो रेवे नी, हर घर में भगवान रो आलो रेवे। बेनी ठाकुर जी ने याद कर, एन भगवान रे आला में पूजा कर ले, दियो कर ले। तो ये भगवान तो के करी करे जो माने भाई, गंवां री रोटी है, जो दोवड़ी लुळावे तो लुळाया, चार पुटरी करे तो लुळाया, 10 पुटरी करे तो गंवां री रोटी लुळ जाए आटी वाटी। 10 पुटरी करे जणे रोटी ने हासी मोटी बट लेवे, एन इन यूं पाछी घी लगाई दे, एन यूं गोल गोल बीने यूं बेलो बनाई ले, पाछो लंबो बेलो बनाए, पाछो बीने यूं गोल मोल, गोल मोल, गोल मोल, गोल मोल, पाछो गोल लाडू बनाई ले। एर बीनो पाछी रोटी बट ले, जब कित्ता पुटरी हुई, तो भाई गंवां री रोटी है। जीव काती रे महीना में नावणा रो नेम दियोड़ो। यूं गंवां री रोटी बटला, कोई 10 फुट बनाओ और 20 फुट बनाओ, बनाओ जितनी फुट बन जा, जो नावे जी विधि काती नाई लो, भूखा नाई लो, मना जे बरत बड़ा बतौड़ा ज्यों कर लो, एर की भूखती रो नी रहीजे, तो हाथों धर्म तो रहे, कबूड़ा दाणा तो नाखीजे, गाय कुत्ता रोटी दीरीजे, वो ही कर लो। भगवान रे नाम में के भाई काती रो महीनो जाण एन हाथ जोड़ लो, हिनान कर लो। हिनान नी हो तो धर्म ही करो, तो ही काती रो महीनो हेंगा ऊंचो दियोड़ो है। धर्म काती रे महीना में करो, 12 महीना धर्म करो, जितारो फल नी वे, जितो काती रे महीना में धर्म करे, जिकारो फल वे। तो भाई धर्म ही कर लो। हेवे तो कोई ब्राह्मण जिमाई दो, कोई मिंदर देवरा दर्शन कर लो, माला फेर लो, घर में बैठे बैठे की नी हेवे तो राम राम कर लो, घर में बैठे माला फेर लो, गाय कुत्ता रोटी नाख लो, मन में दया राखो, प्रेम भाव राखो, लड़ाई झगड़ो मत करो घर में, टाबरों, बीनणियों, हरेक कोई हो, तो ही भगवान तो केन की फल देवे। जीव नावो जीव सको, वो कुमार बे आगे काती को नाईजे कोनी, भूखो नी रहे, वो राम राम ही करिया ने। जकने भगवान टूट गया, काती नावणी हरू कर दे, चार चरू निकल गया दन रा। तो भाई काती रे महीना में राम रो नाम लेवा, जितो फल कोई महीना में नी रेवे। भले हजारों वर्ष माला फेरो, काती रे महीना में एक महीनो तन मनो भगवान री भक्ति करो और माला फेरो, बितो पुण्य हेवे। तो भाई रे, मारो कहणो मानो, जरा तो बूढ़ा रो, नवा रो, टाबर वो कोनी छोटो मुंह रे, आपरे मन इच्छा वे जो कोई नावो काती। ना कोई ने नी देणी काती नावणा री। बीनणिया नावो, कोई नावो, छोरिया नावो, तो अपन ना नी देणी थे, मती नावो भाई। नहीं, काती नावो, केन कहणो के नावो भाई काती। हाँ, जाओ जी धर्म पुण्य करो। जिको केवण आला नी फल मिले। कृष्ण भगवान कह्यो के कोई काती केर नवावे, जिकने छठा हिस्सा रो फल मिले। अर कोई काती नावण ढूके ना दे दे तो वो पाप रो छठा हिस्सा रो फल मिले, वो पाप मिले छठा हिस्सा रो। अर केर नवावे तो धर्म मिले छठा हिस्सा रो। कोई आंख्यां देखे, काती नावता, हिनान करता, धर्म पुण्य करता, जिकने छठा हिस्सा रो पुण्य मिले। जो कोई जितो गुप्तो करनो दान, काती रे महीना में, जो कोई देखे कोनी, बंटावे कोनी, नी बिने छठा हिस्सा रो पुण्य मिले। के धर्म करावे, के काती नवावे, आंख्यां देखे, तो बिने वो आगलो छठो हिस्सो बंटाई लेवे। इन वास्ते गुप्त हिनान करो, गुप्त दान करो, ना कोई ने नहीं देणो काती रा महीना में तो कोई चीज री। तो भगवान कृष्ण जी कह्यो है, सतभामा हुंकारो दियो है, भाई रे भूल चूक हवे तो माफ कर दो, मैं तो सब कई बस्ती में जो कुछ हुणो जेकर मोटी हूँ तो कोई रे माँ हूँ, छोटी हूँ तो कोई रे बहन हूँ, एर मारी गलती है कठी तो माफ कर दो। काती रो वर्णन मने जेड़ो आवे, जेड़ो आपने बताऊं राम जी हो। आज री कथा रो विश्राम अठी है, एर आगे री कथा है ही, देखो अब आगे कहूं। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवारी काई करे, विनय जी, विश्राम जी, पाणी पंथवर जी, राय दामोदर जी, आठूं भार पंडत थी, 12 महीना सती जती, सबरी बाड़ी पूजा अन्न होवे, धन होवे, लास होवे, लिछमी होवे, तिलोड़े में तिल होवे, गिलोड़े में घी होवे, सासू रा पुरसन होवे, गिद्दी रा बेसण होवे, साई रा दर्शन होवे, खोळा में कंवर होवे, समर समर झांझर होवे, ओडल दिखणे रे सीर होवे, अर पीर सासरो अमर होवे। आशा बाड़ी संपूर्ण बातां रे आशा पुरजो, अर पीर सासरो अमर करजो। जय हो कृष्ण भगवान की जय हो, राम राम।